जय जोहार संगवारी हो, आज मैं बनाथों बघारे भात। संगवारी हो, एला भूंजे भात कहिले, फ्राइड चावल कहिले, नाम भले अलग हो सकथे या बनाए के तरीका थोड़ा बहुत अलग हो सकथे, लेकिन खाए ला पूरा भारत में जाथे। पर जब मैं स्कूल पढ़त रहेंव ना, कभी भी बघारे भात स्कूल नहीं लेगों, हमेशा अचार पराठा लेगों। मोला उही बहुत ज़्यादा अच्छा लगे, अभी भी याद आथे स्कूल के समय वाले अचार पराठा। पर मोर साथ में दू तीन झन अदर स्टेट के लड़की मन पढ़े, ओमन ह मोर साथ में लंच भी करे। हफ्ता में तीन बार ओमन ह भूंजे भात लाए, आप मन ला बता देथों। अउ उल्टा मोला का कहे, छत्तीसगढ़िया लोग बहुत ज़्यादा बासी चावल खाते हो ना, पर छत्तीसगढ़िया मन अतना ज़्यादा सिधवा रहिथन ना कि कोई कहिथे ना, जवाब नहीं दे पान। जवाब देना चाहिए ना मोला कि भाई हाँ, छत्तीसगढ़िया मन ला तो अन्न के अपमान करना पसंद नहीं है। एकरे सेती बचे भात ला या तो भूंजथन या बासी खाथन या फरा या मुठिया बनाथन, लेकिन तुमन ला अगर बासी चावल खाना पसंद नहीं है, त हफ्ता में तीन बार कैसे भूंजे भात धर के आथस करके। पर समय के साथ धीरे धीरे बदलाव होत गिस हे, अउ अब तो अगर कोई भी कुछ कहिथे ना, त मैं बिल्कुल उमन ला पलट के जवाब जरूर दे देथों। अउ आज के समय में आप मन देख सकथो, मैं ह छत्तीसगढ़ी में ही वीडियो बनाथों। अउ ऑफिस में भी है ना, जब मैं जाऊँ तो फरा, मुठिया, मोटा रोटी, बघारे भात, ये सब लेगों, सब झन ला बहुत पसंद भी आए।